लेकिन एक भाई अपनी बहन से कह रहा है, रक्षाबंधन का त्योहार है, और रखिया बांधावे खातिर और पटना से हम लियोगे, तोरा खातिर सुने के बहिनी और चांदी के पयलिया लेके लियोगे, है ना। और राखिया बांधावेले हम पटना से लियोगे, यार राखिया भाई कहता है कि बहन, ए बहन, और राखिया बांधावे खातिर पटना से हम लियोगे, यार राखिया। और हम ऐसे नहीं आए हैं बहन, राखी जब तुम मुझे बांधोगी ना, तो राखी बंधाई में मैं नेग लेके आया हूं क्या। और राखिया बांधैया के बहिन पयलिया लेके लियोगे, आगे राखिया बांधैया पटना पयलिया लेके लियोगे, और राखिया बांधावे खातिर पटना से लियोगे, आगे राखिया बांधावे खातिर। बहिन कि रखिया बन्हावे खातिर हम पटना से लियोगे, आ इतने ना ए बहिन तो नहीं रूठी है, तनिको नहीं सोची है, तनिको नहीं सोची है। मनवा में कौनो बात के चिंता नहीं करी है। ये बहिनी इतने ना नेग में हम चांदी वाला हम पायल ले ले हैं, खाली पायलिए ना, अरे पटना के 5 स्टार होटल से, और डब्बा में बंद कई के मिठाइयों लेके लियोगे, आगे राखिया बांधावे खातिर पटना से लियोगे, आगे राखिया बांधैया के बहिनी, और राखिया बांधैया बहिनी पयलियो लेके लियोगे, आगे चांदी के पयलिया के बहिनी।
कमी हम बह दे बोले कि तू चिंता नहीं करे हैं तोरे में बसा है भैया के परान गे इतने ना तोरा खातिर दिलवा में है कुछ यार मान गे बहन तो चिंता काहे कर रहे अरे जेकरा इतना ऐसा ऐसा 5-5 गो 6-6 गो भाई रहते ओकरा कुछ सोचे पड़ते इन्हें वीरू नंदन इन्हें मुना इन्हें बबलू इन्हें चंदन आनंद चंदू राजेश बाप रे बाप इन्हें इतना भैया लोग बा जेकरा इतना भाई बा ओकरा चिंता करे के पड़ी ना बहन ए बहन बालक बेदर्दी गवैया एकदम बाप रे बाप तोरा खातिर हम सब यूट्यूब के रुपया तोरा दे दे बहन बालक बेदर्दी गवैया रुपया लेके अइलोगे आगे तोरा भैया सुने गे बहिनी पटना से अइलोगे अरे तोरा खातिर चांदी के पायलियो लेके अइलोगे आगे रखिया